इस दुनिया में हमरे आए हैं और बहुत सुंदर से भाई बहन कर संगे, आयो बाबा कर संगे, समाज, धर्म, कुटुंब कर संगे हमरे के लिए चल यो धर्मेश बाबा ये सुअवसर दे है और इस सुअवसर कर संगे महिला मन संगे गदर के भी धोवे के ले धर्म जैसन इस सत्संग उपदेश के हमरे कर गुरु मन कर, अगुआ मन कर सौभाग्य कृपा से हमरे कर महिला मन देह के धोवे के लिए ऐसा सौभाग्य बेला वो देते हैं। इसलिए शिष्य धर्म और गुरु धर्म करे सुंदर कड़ी कर समागम के जेलखे पूर्णिमा कर पावन मेला में हमरे एक बैठ के एक आध्यात्मिक कार्यक्रम कर रूप में हमरे उस अटूट बंधन के निभाए कर हमरे ठिना प्रयास करे थे। आपने मैंने सबको बहुत सुंदर से हमरे इस कार्यक्रम के प्रार्थना, प्रवचन, भजन कर द्वारा प्रारंभ कर ली और एक एक पंक्ति के हमरे सीखे, समझे कर प्रयास कर ली। अयो बाबा, मैंने हमर चाल यो धर्मेश के पतियाए वाला मैंने आज मैं बार बार कहूँ ना, जे समय बिना धर्म करम कर जे बीथे, आज उस समय हमरे के पछताए पड़ेगा। और अगर हमरे धर्म कुड़िया कर बात करी तो 2011 से हमरे ठिना अनवरत रूप से चला यो धर्मेश कर आराधना, प्रार्थना हमरे करत थी और रूटीन से उनकर बिनती और भजन के गावत थी। कतना परिवार कर दोष, दिक्कत, समस्या, पीड़ा, कलह मायो के हरण कर ले, काट ले, मिटा ले, छुटा ले और उनका अलौकिक कृपा, दया दृष्टि के हम सब मन कर, परिवार कर ऊपरे अनवरत रूप से बरसाए के रख ले। तब ये जीव जान लग कि है इस धरती में अभी तक कोई ऐसा शक्ति है जे अब तक सब लोग मन कर इच्छा की पूर्ति पूरा करेला। वो अलौकिक शक्ति, पारालौकिक शक्ति, परम दया निधान धर्मेश चालयो, जिके तुर पूर्वज मने, जिके हमर कर माई बाप पीढ़ी दर पीढ़ी उके जीवन में धारण कर ले, उके आत्मसार कर ले, हर जीवन कर कठिन परिस्थिति में उके मन से मंथन करते हुए गोठियाई कर चेष्टा कर ले और ऊपर अपन दिलो दिमाग के स्थिर करके उस ईश्वर धर्मेश से जुड़ ले, चिंतन मंथन करने की भांति भजन के गाले, गोहरा ले, सेवा पूजा की कर ले। आज इस चीज के हमरे इस भौगोलिक पहर में जीते खाते चकाचौंध टेक्नोलॉजी कर दुनिया में अपनत्वता चीजों के छोड़ते के साथ बनावटी चीजों के पीछे भागते चले जाते। हमरे पाए के जाए के बहुत कुछ पाए जाप, लेकिन तोहरे मन सब बतावा, आपन चीज के छोड़ के आगे अगर हमरे पावे के ले जाप और ओ तोर छूटल चीज, तोर पुरखा कर धरोहर, तोर परंपरा, नेक दस्तूर कर धरोहर के छोड़ के कोई बनावटी चीजों के पा लेने के बाद तो के आत्मिक सुख मिली तो उस सुख के असली सुख समझ में क्या? आज इस चीज के आज सरना धर्म तमाम जगन से आज इके जन जागरण कर रूप में हमरे सब कोई सुना थी। आज निश्चित रूप से हमरे चांद गोल हुई है। आज ठीक उस पूर्णिमा कर बिड़ा में धर्म कुड़िया सिरका बरटोली कर अंतर्गत में पूर्णिमा सभा के एक आनंद, एक उत्सव, एक आध्यात्मिक हमरे रूप में एक यादगार पल करत थी और इधर में आपने बने बहुत सुंदर से समय के देहा, क्योंकि ये टपटपाती हुई पानी के देखने के बाद हमरे तय करे कि नहीं पारत रही कि लोग कैसान आवे। फिर भी विधि व्यवस्था के लेते हुए हमरे बाहरे इस प्रोग्राम के करब, ये तमाम विधि व्यवस्था के वहाँ पर हमरे करवाए कर प्रयास कर ली, लेकिन मौसम ऐसा साथ नहीं दिलक कि उस चीज़ के वो तैयार करे के नहीं पारलक और अंततः हमरे के छोटी सी जगह में इस कार्यक्रम के करे के लिए बाध्य होए पड़लक। फिर भी आपने मैंने अच्छी तरीका से बैठा और सब कोई अपन बहुमूल्य जे समय दे के आज इठिना पहुंचा, उके समझे के लिए प्रयास करा था। आज हमें जाना कि जब तक हमारे जीवन में एक पथिक के, एक रास्ता के बताने वाला व्यक्ति के अगर हमरे नहीं चुनब तो उस विधाता तक हमरे जाए नहीं पारब। हर कोई कर कुछ ना कुछ एक भूमिका होवेला और इसी निमित्त आयज कर जे दिन है कि हमरे पिछले 2011 से आयज धर्म कर पंक्ति में, धर्म कर छत्र छाया में परिवार कैसे बंधल रहबे, इस चीज के ख्याल में रखते हुए आयज हमरे गुरु और शिष्य कर मिलन के, प्रेम स्नेह के ये पूर्णिमा कर नाम देते हुए हमरे परब कर रूप में के मनाइला। आपने मने खुद कर ले गुआह कि जब हमरे धर्म कर्म के नहीं अपनाए रहली तो कितना पीड़ा परेशानी कर हमरे के सामना करने का पड़लक। लेकिन आयज चाला यो धर्मेश कर सुमरन गोहरन हमरे चुन ली तो ये अनंत रास्ता हमरे के जाते जाते ये दुनिया कर समय सीमा समाप्त हो जाए, लेकिन चाला यो कर द्वारा जो रास्ता है वो कभी खत्म नहीं होवी। ये अनंत रास्ता है, ये अनंत आनंद की दाता है। वो है दाता हमरे कर धर्मेश बाबा हैं, तो उस धर्मेश के हमरे गुरु कहिला। हमार धर्मेश महान है और वो एक व्यक्ति कर भीतरी भेद विद्यमान नहीं है, वो सबकर अंदर में विद्यमान है, निहित है, बैठल है। आज उस चीज के जगाने की बात के हमरे आज सभा कर रूप में यहाँ पर पूरा करत थी। आपने मने महसूस करा जे निरंतर क्षण क्षण पल पल आवत है, जात है, श्वास कर रूप में, जीव कर रूप में, हवा कर रूप में, ओहे तोर गुरु है, ओहे तोर धर्मेश है, ओहे तोर महान रतन जतन धन है, जे दुनिया में तोर मोल है, तोर मतलब है, तोर नाता है, तोर गोता है, तोर सगे है, तोर संबंधी है। ओहे रतन जतन जीव आत्मा तोर तन के छोड़ देवेला तो तमाम सगे संबंधी, कुल कुटुंब, तोर से नाता छोड़ देवे ना। तो ओहे हके तोर गुरु, ओहे हके तोर श्वास, ओहे हके उस परमात्मा। आज इस चीज के जाने के लिए हमरे इस पर्व के, ये दिन के हमरे पूर्णिमा का रूप में इके हमरे समझे कर कोशिश करीला। आज इसलिए बिना गुरु कर ज्ञान नहीं कहल है, लेकिन और एक ठो इकर में अच्छी बात रहस्य बन के बैठल है कि बिना गुरु कर गति भी नहीं है। तो हमरे के अच्छा गति होना है कि दुर्गति होना है? अच्छा गति में क्या क्या है? अच्छा गति में क्या क्या है? भजन गाते गाते थकान मिट जाते, भजन गाते गाते बड़ी दुखी तकलीफ भी मिट जाते, कयो साल कर छूटल परिवार आपन तो मिल जाते और तो और जे स्वाद सब्जी भात तियन से भी बढ़ के जे जीव के छुएलान भी नहीं और वो रस स्वाद पेट भर जाए, वो आनंद जैसा उपभोग महाप्रसाद के प्रवचन के रूप में मिले थे। तो क्या ये चीज पैसा से मिलेगा? ये प्रीति धर्मेश से जुड़ती, धर्मेश के गाती हले उस परम दयालु धर्मेश विधाता के हमरे पाती। तो जे के हमरे पाना है उके हमेशा बार बार गाना है। गाने के लिए कभी कोढ़ियाना नहीं है। एकदम एनर्जी फुल के साथ में, ऊर्जा स्फूर्ति के साथ में, चार्जो लेवल के साथ में हमरे के गाना ही पड़ी और गाना ही पड़ी तो यहाँ ही। इसलिए उस दयालु धर्मेश का ठीना एक दिन जाना भी पड़ी। तो जाने से पहले हमरे के क्या करना है? गाय गाय के, महिला के भजन कर प्रभाव से, सत उपदेश कर माध्यम से, गुरु महिमा कर द्वारा प्रभाव से अपन महिला गतर के तो धोइए दो अब नदी डोढ़ा में जाए के, पानी साबुन लगाए के, लेकिन तोरे तय करा तो कर जीव जे माहौल वातावरण सोचने नहीं जानने चलते मात्र से मन में ले जाए, उके का से धोबा? क्या से धोबा? भजन से। तो शेले भजन में वो पावर है, भजन में वो शक्ति है। इसीलिए वो शक्ति शरीर भी शुद्धि हो जाएगा और मन के मुक्ति देने वाला दाता प्रियात्मा धर्मेश चालायो जब भरनी कर माध्यम से गतर में आवेला तो लड़खड़ाती हुई जीवा आत्मा जो दो कदम चलने लायक नहीं रहेला, फिर भी ओकर में पावर आ जाएला। ये प्रमाण भजन कर शक्ति कर के। इसलिए हमरे भजन के मजाक नहीं समझा। इसलिए हमरे कहिला भाई एकला तीन लोक भी मल में नो चलाया यो। भाई। एकला बिनती न कभी मल में नो निंगे धर्मे बाबा। जिया कया हृदय बिनती न होले ही चलायो में नौकालो। गाना है नहीं, चलो धीरे धीरे हमने सबको गाओ। से गाना है और मालिक के मना लेना है, ऐसे भजन हम लेके गाना है। ।